संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के भाई आकाश देवांगन फिर से आ गया हूँ मैं आप मन बर एक नवा ब्लॉग लेके। नवा ब्लॉग में हे कि आज हमन आए हन शंकर नगर बीटीआई मैदान में, मेला होवत हे गोंडवाना महोत्सव में। वहाँ हमर संग में हावे शीतल नोनी, अउ आप मन के भाभी, ये हमर नानी, अउ ये हमर ममा। तो जो हमर ब्लॉग में जुड़े रहो, चलो आगे जाके मजा करते हैं। अरे, वो देख सकते हो, अभी हमन हन गोंडवाना महोत्सव, यहाँ फुल भारी माहौल है भाई। शीतल दीदी ल देख तो अगवा गए, और देखो कैसे चढ़ा सीढ़िया वो। आप देख सकते हो, दे दे पान खवा दे भाटो मोला कहा, बोल तो, बोल तो। हाँ, एती, एती। पान खवा दे भाटो मोला। पान, नानी गाना गा तो, पान खवा दे भाटो। ले, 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 ले ना, ले ना। ए हमार छोटे कंचन जोशी, ले तो, ले ना, ले ना। नहीं, नहीं, क्या? तोर बर नहीं लेवंव लाली लुगरा रुनझुन पैरी। तो संगवारी हो, बिहाव के बाद देखा तो यहाँ शॉपिंग करवाही लगथे। शॉपिंग करवाही तो ऐसे लागथे। ये लाली लुगरा। मोर बर ले दे, नहीं थरिया रे वो। लाली नीचे देख लो। कहाँ है? चलो, नहीं लेवन भैया, पैसा कौड़ी नहीं है। तो देख, फुल मजा लेवत मेला ठेला के। मिल तो दे नानी, वो खाओ ले बाबे नी। खाओ। हाँ, then 100 देना। हमार नानी आज 100 दे। ये दे हफर गे या, रेंगत रेंगत हफर गे। आप मन देख सकते हो संगवारी हो कि यहाँ ना छत्तीसगढ़ी कार्यक्रम होवत हे। देखो, आप मन, मंच भी बहुत बड़े बड़े लगे हुए हैं। शीतल, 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 कहाँ है तेरा? हैं? कार्यक्रम देबर। कहाँ के? कहाँ? शंकर नगर। शंकर नगर में है। चलो बढ़िया है, हमारे बैठो ना, बैठो, बैठो। शंकर नगर आए। देख सकते हो, कितनी गर्मी लगा थे। यहाँ हमारे शीतल जी का फैन ब्लॉग। यहाँ फुल ड्रेसअप वगैरह सब है। बाल कलाकार जो है शीतल देवांगन, कहाँ है? यहाँ सामने आए। शीतल देवांगन, ये छोटी सी कलाकार है जो इसकी हिस्सा है मंच की, और इन्होंने शानदार प्रस्तुति दी थी। और शीतल देवांगन, छोटी सी बच्ची को, और शीतल देवांगन ने, नन्ही कलाकार ने हनुमान चालीसा का पूरा पाठ किया था इसी मंच से। तो ऐसे जिनको संस्कार मिले हैं, ऐसे माता पिता को मैं धन्यवाद देता हूँ। और एक दिन बहुत बड़ी कलाकार बनेगी ये शीतल देवांगन, बहुत अच्छी गायिका बनेगी। क्योंकि उनके साथ में हनुमान जी के साथ, हनुमान जी उनके साथ हैं, हनुमान चालीसा आती है और अच्छे अच्छे गुरु का सानिध्य मिलता है। राजेंद्र लंगोटिया जी, यहाँ पर बताया ना, शुरू में जो कलाकार थे, अप्पल राव जी थे और अरुण खन्ना जी थे, सभी के कलाकार हैं, सभी। तो राजेंद्र कलाकार बहुत अच्छे कलाकार हैं। मैं आग्रह करता हूँ मंच के अध्यक्ष सौरभ जी से। देख सकते हो माना कि हमारे शीतल दीदी के फैन डीजे वाला मन तको मिल चुके हैं। यहाँ फोटो शूट चलत हे। अरे, फिर बीच बीच में आ जाते हैं। आप मन के आशीर्वाद है। तो कि यहाँ फोटो खिंचाए बर शीतल के कितना फैन फॉलोइंग है। अपन देख सकते हो। ब्लॉग वीडियो बनत, blog video. Blog video. DJ issue. Insta follow करो ना, डीजे ईशू। भाई धन्यवाद। आइटम भी है और खाने पीने के लाजवाब सेगा हो, चाहे कुल्हड़ की पिज्जा हो, एक से एक यहाँ पर है। इसी क्रम में हेलो। मिक्की माउस मोरे ऊपर कूद देना वो। जहाँ भी हैं जल्दी स्टेज पे आएं। वीनस इंफ्रा ग्रुप। तो नाम मिक्की माउस थोड़ी ना है, आकाश है। वीनस इंफ्रा ग्रुप स्टेज। नहीं झुलाओ। मेला ले जाना मोला चुपचुप खवा, चुपचाप रहिबो। नहीं खवाओ गुपचुप। अब बोल बड़े कंजूस। कैसे सुलहारा देख ना। आज मेला के आखिरी दिन रहिस हे, तब फुल शॉपिंग करत हे, देख सकते हो। अभी कुछ नहीं, नहीं, कुछ भी नहीं। हाँ, काला। अरे, ओला काय करबे वो? चल। 100 रुपया का, 100 रुपया, 100 रुपया वाले। ए, संगवारी हो, देख सकते हो कि भाई मैं आए हो, का बोलते, बीटीआई ग्राउंड के वो गोंडवाना महोत्सव में मेला लगे हुए। आज मैं यहाँ शॉपिंग तो नहीं करूँ, लेकिन फोकट में चटनी जरूर खाऊँ। तो संगवारी हो, देख सकते हो कि आप मन के बीच में चटनी तो लेवा नहीं, लेकिन आइस मांग के खा जी जुट्टा बरोबर। नहीं लाओ बोला थे, हमन घर में बनायन काली ससुराल के आमा। इसका पैसा लगेगा। बताओ। हैं? अगर एक खाएगी तो मैं एक का पैसा लूंगा। कितना पैसा बोल? फोकट में खाओ चटनी अउ खस मने मन हंसत हे। चलो ना। चलिए, हमन मेला ठेला घूम चुके हैं। और ये दे अभी भी पदोवत हे लइका मन। चुप। तो चल जाबो घर। मैं यहीं रुकूँ रात भर। यहीं रुकूँ बोला थे। तो चौकीदारी के काम देवा दे तो ठेकेदार ला बोल। फाइनली हमन एकदम थक चुके हैं। एकदम यार दे सांस मन हफरत हे दादा। अब कुछ नहीं लिस ना। कुछ नहीं। मोनी पोनी ले। चल भाग, चल। नहीं लाओ। चलो, चलो, फाइनली हम गाड़ी निकल चुके हैं। तब तक हमारे ब्लॉग में जुड़े रहा। और हमारे चैनल ला काय करू? सब्सक्राइब। और हमारे चैनल ला लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और सब्सक्राइब करू। बोलिस का जी? हाँ, सब्सक्राइब करू। ऐसे घंटी बने तो टक ले दबाओ, ताकि हमर नवा नवा वीडियो और नवा नवा ब्लॉग आप मन के बीच में जल्द से जल्द पहुँचे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम और जय राम।